सब त कहीं का मारे में लड़का बिया गुल भोसड़ो बेटी बारू हरम जादी कहीं का हॉस्टल में ना पड़े खातिर रानी चोच ना आए खातिर ना भाई देख मैं ऐसे मत कर देख हमर कैसे रू बता हमर बच्चा बर्थडे के बिना ना जी ओहो हो लागत के टिकाइल बारू यही से बिया उड़ त बच्चा के मैं देख देख तोर गोड़ा पे गिर दे हट हरामजादी कहीं का बाप रे बाप गांव घर में हमारी इज्जत खड़े चल गई सब के कहत रहे कि फलाना के बेटी हॉस्टल में पटना पढ़ती है जनियन सब कुंवारे में बियाल बड़ी हट मैं ऐसे मत कर मैं तोर गोड़ पे गिरा दे अपन इज्जत बचाए खातिर ई लड़का का तोरो जान हम ले सकी ना का समझ ले बड़ी तो कोई है जान कि रहर में जब बच्चा फेरा त हमार हो मैं एक बार बस खिला ले दे मैं हम कहत नहीं कि अगर जिंदा बसल चाह चुपचाप घर चल भी बच्चा के कबो ना कभी हमार बच्चा चल मैं देख मन सपना के महल बनावे का बच्चा हे बाबा भैरवनाथ तो लागत है हाल ही के बच्चा पैदा भइल बती हे बाबा भैरवनाथ ये सब का देखे के मिलता पता है मासूम के का गलती बते आए यानी कि दूर दूर तक लगतो निखे और ये बाप रे बाप तो हाल ही के भइल बते बच्चा बच्चा के हम का करब आए हे बाबा भैरवनाथ ये सब का देखे के मिलता इन्हें श्री सीताराम हे प्रभु जी आखिर दूर दूर तक के लौकतो नहीं खे कि बच्चा फेंक दिल सब अच्छा चलो तनी गाँव में भाई माई तोर गोड़ पे गिरा तनी भाई तू ऐसे बात कर भाई माई तो गोड़ पे गिरतई हम तोरा गोड़वा पे गिरत रही जे तोर नाम लिखल रहनी बेटी रे पढ़ी ले लिखी है लेकिन तू से काम मत करे तू रे समतिया आए हमारी इज्जत के मरु को नाश को घलू चुप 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 रे अरे कुछ ना गोड़ में कांट गड़ गइल बा जब से मैंने बाहर में पढ़ाई करतिया आ घर गोड़ चली गड़िए गइल ह हां यो बात तो सही है बात हुआ कितना काना खून पानी के हर गिरा काय खून पानी गिरी मतलब खूनवा के हर गिरा तो का खून हर अरे चुप चुप रो हम चुप हम दूर तो ढेर बस गड़ गइल न कटवे पे गोड़ा मार धरा गेल लई से दुखात रहल छई बात कहिया आइली रे बंदना बच्ची हो गइल 2 दिन का चली जाई अरे चुप रह पढ़ा दिया ना हां हां पढ़ाते दिया बाबा की जय जय बाबा भैरवनाथ की ये बाबा हाँ बच्चा आप लड़का लेके कहाँ जाते हैं का बताई ये बच्चा तह के हम जहान जनो के हुनिया रहर में बच्चा ही फेकर ह आजकल न हमरा कुटिया पे मेहरारू आवेली सब बच्चा करावे खातिर अही रहर में बच्चा फेकर रहता ते ए रास्ता से कोनो मेहरारू लेके ना लौकलिया स जात हाँ हैं लौका लिया लौकलिए स बहुत जात रहियो ये बाबा हां देखी अबे लाल झरिया गोलियो ठीक बा ओकर लड़की गोलियो और लड़की हट हरामजादी का चुप रह गोड़ा पे गिरे तरी को गुरु गुरु नोच दिया सर ओ के खाता फेकनी है रहर में तोरा का बुझाता तोरा के खिलाए के दी पियाए के दी भातार बाटे बियाल बड़ू आ यही से आदमी कहत ना कि बेटा बेटी में का अंतर बा बेटी के पढ़ाए को हॉस्टल में डाली तो बेटी ढील लेके आ गई आ चल हम चल लूल लंगर देख के 4 दिन के लंगर में मंदिर पर चढ़ा दे डोली पे भोसड़ा तोरा के एक नजर देखम ना मुआलू को जिया लू देखो माई है ने को माई माई है त का है तोर लेके केहू संग ढील ले ले हनी करे बेटी बड़ी रे तू बेटी काहे लागी बड़ी हमरे आ तू हो गल कर पढ़ाई लिखाई घर में चल घर में भगवान बिना बाल बच्चा के रख बाज बहेंगवा रह लेकिन हसन नालायक केहू के कोख में ना औलाद भगवान केहू के ना ढले बा लख निरंजन जय हो बाबा भैरवनाथ की केहू बा ए हो बचियो के कुल भिखारी रोज रोज आए तस दोरा बोले के बाबा चरणजीव हो कनी अब बचवा लालझारी घरी है ह जलझारी ता मेहरारू है का बात बा ओ एगो बात बताओ बच्चा पैदा क के रहर में लेके फेंकत है ठीक सब बात है ए बाबा काहे ऐसन माने ऐसे काहे बात बतियावत बोले हम खुद अपने आँखी देखनी है ठीक ना बच्चो कि रहर में लेके बच्चा फेंक ले जाई मासूम बच्चा का गलती बाते मेहरारू हमें लेके फेंकल है
खुद एगो भेटाई ना बूढ़ तो बताओ तो ना कि लालझारी यही रास्ता से गोली है। तो मेरा रास्ता से गोली है तो का माने हमरे मेरे फेंक दे हलै। अच्छा जाए तो बचवा तारा घर के तब ना होई तो केहू गांव के दूसरा घर के होई। रह हम बोलावत तनी। हाँ तो बुलावा। बालूजा हो आ जाता है ना। गोल लगता नहीं बाबा। शान हो ए बच्चियों कुछ घर से लिए दान पुण्य कर दे बाबा के कल्याण हो जी। काहे रोती है? काहे रोती है? काहे रोती है? काटा गोड़ा बा गोड़ में। काटा? नहीं लेगा हमारा। ओ बुढ़ावा सही कहतल ह। झूठ बोलते बाबा। ए एकर सुई लागत बाबा पागल। ए दुष्ट औरत माने दे दे पागल हो बाबे गया। सर दे दे बाबे सर अपना के इज्जत के भसम मजबू। ए बाबा रे शराब का खाती हमरा के देही देखी पागल हो गइल बे। रांची से आइल बे 2 दिन भइल बा। करे 2 दिन से आइल बिया आ 2 दिन ले छिपौले बोले हमरा से यही खाती। हां ए बच्चियों अपना गंदा मुंह से बाबूजी कह दे तोर बाबूजी तो माई कहे लग नहीं। ऐसे नहीं लगी भाई बलू। हां मरलू के मत बात कही कबार के रख दे हलू। हम आपसे छिपैले रहनी जब आइल ना पटना से त ढीड़ लेले रहे पूरा 9 महीना के। हम सोचनी कि माई बहन तो पैदा करा के कहीं फेंक देइबे करा के। ए शर्म नहीं लागत बच्चियों ई बताओ गलती तो तार लड़की कैले बिया। बताओ छोट बच्चा मासूम के का गलती बाते कि लेके रहर में फेंक तलू कुकुर बिलार नोची कि ना नोची। हां बाबा लेकिन अपन इज्जत बचावे खातिर एगो माई कोनो कदम उठावेले। इज्जत ओतने इज्जत बचाए के सोचू ना बच्चियों तो कहीं अनाथ आश्रम में जमा कर तू हाँ, घर बच्चा में। के। हैं तू लेके फेंक तल सिवान में होई सही बात बाते। ना बात गलती बात। गलती बाटे। हां लड़की बिया समझात बुझात नहीं खूब घर में रहता हमरे का कहत हम कहनी कि नत नाम निके त ना डीएम बनी ले के पटना में पढ़ के का डीएम पियागल कुवारे में। ए बच्चियों देखो सब करा से गलती होला ठीक ना। अब वो गलती के माफी माइयो न करी के करी बताओ तो। ए बाबा गलती लेखा ना होला। हां हाँ बच्चों लेकिन तोहरो परवरिश न करे चाहिए बाल बच्चन के बढ़िया से बताओ तो। ए बाबा परिवेश से करे खातिर ना पटना में नाम लिखावल के पढ़ लिख के बाल बच्चा आगे बढ़े। बाल बच्चा गलत कदम उठाओ तब हमनी के का करे। चलो ठीक है तो बच्चों बड़ी गांव में घूमे को। ए बाबा एगो बात कही का बच्चों चौवा के ले लेने जाई कहीं। एक बार रोवा दे दे बना। हां अनाथ आश्रम में रोवा दे दे। एथी कॉलेज में अनाथ आश्रम में दे दे। ठीक है कहतल बच्चा हम कुटिया पर ओके पोस्ट पाल के बड़ा जोगी बना देई ए बाबा ओके। देखी वो तो जानत हमने घर का अपन एथियो इज्जत बुढ़ बच जा लेके चल दिम त अपन पोस पाल दे कोई के बताई मत। हाँ बच्चा ठीक कहता ले अब हम ले के अपन कुटिया पे। ए बाबा केहू से बताएम जन कि हमरा घर के लइका हटे बाबा कह देन कि फेकर ला उठैले बानी ए बाबा। अरे बच्चियों हम चलन समझ ये केने भाई बाबा गोड़वा तो लेते नहीं। जुग जुग जियत रह हमारी जाति यार रख दिए बाबा। जुग जुग जियत रह चल तनी बच्चों। आंधार लंग ठीक है बाबा जाई रे। अब का में घुर के तकले बालू बाबा कोई न त देखी बाबा कोई ना कोनो आन्हर लंगर देख के ओकरा के हरम जदिया के मंदिर पर करहिया चल के टिकवा दी उठा डोली पर बैठा दी। 5 दिन के अंदर में का बियाह का बगैर दे। अब भुला जाम के हमर कोखी में एगो बेटियो पैदा भुला नहीं जाए के साफ भुला हम जाए के तो सब जन के हम बाज रहनी है हमर बाल बच्चा ना रहल हम सब बार कले सब। हां कटर के बल त का हुआ दिल के कठोर बल तू है ना कहबू। हां बताओ हैसन लड़की के करे के चाहिए। हां चलो तनी घर में तब उनके खाए